যুগে কুলা নারী হে গোবিন্দ দেহরে রখিবেনি শাড়ি হে গোবিন্দ পুরুণা প্রেমিক পাইলে হে গোবিন্দ স্বামী কু গোইঠা মারিবে হে গোবিন্দ শাশু শ্বশুর ন মানিবে হে গোবিন্দ রিলি ইস্তারে মাতিবে হে গোবিন্দ হরি बोलो अरे बोला ठिया कहीं जा पुराणा प्रेमी को नहीं कोर्ट को जा मो विरुद्ध साक्षी दे दो मत फासी गले पुराणा प्रेमी को धरी बाहर एमिति कथा कहबा तो बडे खराब लागुनी से लाजबे लागुने अन डेंगई टेम्पल तत्ते मरण हो हेलो बासर घर हैनी पहिले छुआ तो देर बाजनी हेले म भिणाई मौका को अनै कथा कहबा को निज पाप को लुचेबा चेष्टा करन